नमस्कार, पीकेजी किचन मारवाड़ी में आपरो बहुत बहुत स्वागत है। तो थाने ठा ई है अबार गणेश चतुर्थी चाले, तो आपां तरह तरह री मिठाइयां बढ़िया है नी खरीद एन गणेश जी चढ़ावां। क्यों नी आपां आटा रा मोदक बढ़िया बणाई और गणेश जी चढ़ाई दां। एन बहुत ही प्रिय भोग है ओ, एन बणावणो हाव होरो है। ओ सामान थाने घर में नी हाव आसानी मिल जाया करे, घणा कीं सामान जरूरत है कोनी, तो फटाफट बणावां एन फटाफट गणेश जी रे आपां भोग चढ़ाई दां। तो शुरू करां बणावणी। आटा रा मोदक बणावण वास्ते ओ देखो, एक बाटकी मैं आटो लियो हूँ। आ देखो, एन हाथे में नी, ई बाटकी में नी, 1.5 बाटकी है वो आटो। एन आ बाटकी भर ऊपर, देख, ऊपर तक है आ बाटकी भर आपणे नारियल वे नी गोटो, बीने नी मैं बढ़िया घिस लियो हूँ, खेनी हूँ या केणु घिस लीजो, खेनी वे नी जकी जाली आया करे, कई घिसणी आया करे आपणे, बीनूं बढ़िया घिस लियो हूँ। ओ देखो बढ़िया बुरादो हेगो ई नारियल रो। एन हाथे में एक बाटकी गुड़ लियो हूँ, गुड़ ने छोटा छोटा टुकड़ा कर लिया हूँ। ई में छोटा छोटा टुकड़ा नी करीजे, जो घिस लीजो ई नी, जो ओ है नी बढ़िया फूट छोटा छोटा टुकड़ा वेजी। हाथे में हाव 3-4 चिमटी लियो हूँ लूण। हेन ओ लियो हूँ मैं छोटके चम्मच, 2 चमचे घी लियो हूँ मैं। हेन ओ 2 चम्मच मैं लियो हूँ छोटके चम्मच तेल। बस इतना सामान री जरूरत है आपां ने मोदक बणावणू। अब आपां सबूं पहला काई करनो, आपणे आटो है नी जको बढ़िया गूंदां, तो ए आपां हगले एक पाड़े रख देवां। तो आपां ने सबूं पहला एक मोटो बर्तन ले लेणो है, थाली परात कोई भी मोटो बर्तन है नी, वो गूंथी जा आटो, बी मांयने आपां आटो मिलाई देवां। अब इण मांयने आपां काई करां, आपां लूण लियो नी, वो लूण नेक देवां। हेन अब काई करां आपां, हाथे नेकां तेल, तेल नेकणो आटा रे नी, अलग ही जे एकदम हे जाया करे, आटो बढ़िया गूंथी जाया करे। अब आपां इने बढ़िया मिलाई लेवां तेल ने न हगलो आटा रे मांयने, ताकि आटा मांयने बढ़िया एकदम देखो एकदम मस्त हे जाया करे, बढ़िया वे। आपणे मोदक बढ़िया बणन तैयार हुया करे, इण वास्ते मांयने तेल घालणो जरूरी है, घणो तो पड़े कोनी, थोड़ो घणो पड़े। तो देखो हाथ हूँ मैं बढ़िया मिलाई ली हूँ। अब आपां होळो होळो पाणी है नी, थोड़ो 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 नेकां है, बढ़िया आपां रोटी बणावां बस बेड़ो आटो आपणे बणाए तैयार करनो है, न ही हाचो काटो न ही हाचो कंवळो। तो देखो थोड़ो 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 कूट एन आपां बढ़िया आटो मसल तैयार कर लेवां। तो आटो देखो, मने 2 मिनट ही लागी है, बढ़िया मैं मसल ली हूँ। अब आपां काई करां, इने बढ़िया एक ठोड़ भेळो कर देवां। वो देखो, एक ठोड़ बढ़िया भेळो कर दियो हूँ। ऊपर थोड़ो आपां तेल लगाई देवां, ताकि आपणो है नी ऊपर हुके नी। इने आपां है नी 5-10 मिनट बस इतो ही आपां ढक दे, एन इने बढ़िया रख देवां आपणे। आपणो आटो बढ़िया है नी, हकरो वे नी 5-10 मिनट जिता आपां काई करां, बी मांयने मसालो भरां नी जको बणाई लां फटाफट। तो देखो गैस चालू कर मैं कड़ूली लियो हूँ, अब इण मांयने आपां घी घाल देवां। तो देखो, आपणे यूं है कि कम ही घी री जरूरत रहे, तो आपणे 2 चम्मच छोटकी लियो जको पूरो नेक देवां। तो आपां इण मांयने नी हाथों हाथ ही नेक देवां बुरादो, यानी आपणे नारियल घिस्यो जको। इने देखो, बढ़िया आपां घी में नी मिलाई लेवां। तो देखो, एन कम आंच राखणी है बिल्कुल। ए नी आपां हाचो फुल करन रह जावां, ताकि फुल है नी आपणे बढ़िया जल जाया करे ने एकदम फाफो कट जाया करे। तो आपणे कम आंच पर ही हर काम करनो है, ताकि बढ़िया वे ने आपणे नीचे चिपण रो डर कोनी रेवे। एने हिलावतो जावणो, यूं नी आपां बीच कीं काम करन लाग जावां। तो देखो, 1 मिनट में नी, ई नारियल बुरादा ने बढ़िया भुन्यो नी, जणी में खुशबू होण लागी। अब इण मांयने आपां ओ गुड़ नेक देवां। तो ई ठोड़ थे शक्कर भी नेक सको और इण मांयने काजू किशमिश भी नेक सको। मैं हाव होरो सिंपल तरीको बतायो हूँ थाने, ताकि वो सामान आपणे घर में हाव होरो मिल जाया करे। तो इने भी आपां बढ़िया गुड़ ने नी इण मांयने मिलाई लेवां। तो देखो, इण तरीको आपां फूट रो है नी, कम आंच हमेशा कम राखजो गैस री। इमें गुड़ नेके पछे एकदम बळ जीलो गुड़, एन थाने खरो जेर वे जीलो। तो इने भी आपां है नी, देखो गुड़ ने न बुरादा ने आपां 1 मिनट और, आपां 1-2 मिनट, यानी कम आंच पर आपां 2 मिनट और इने बढ़िया भून लेवां, ताकि वो एक मेक वेजी हगलो। तो देखो 2 मिनट गुड़ ने बुरादा ने बढ़िया और भेळो भून्यो नी, जणो देखो एड़ो फूटरो कलर भी आयो है ने एक मेक हेगो है। बस आपां ने अबे इतो ही हिजोणो, इने गैस कर देणो बंद, एन बस ठंडो कर देवणो इने, बाद में जब हरू करां बणावणी। ओ है नी मसालो जको देखो मैं प्लेट में निकाल लियो हूँ, एन 2 मिनट इने थोड़ो ठंडो करियो हूँ, ज्यादा नी करनो, सिर्फ 2 मिनट। एन आपणो आटो भी बढ़िया वेगो है। तो देखो अब आपां काई करां, आपणे नींबू वे नी छोटा जेड़ा आपणे देखो लोया तोड़ने यानी बाटिया बणावणा एड़ा। तो देखो इतो ही एक नींबू छोटो वे नी, बस बिती साइज राखणी आपणे। तो देखो इतना है नी आपां हगळा ही तोड़ लेवां पहले ही। नी, साइज बरोबर रिया करे, छोटा मोटा कोनी वे। तो देखो, इतना पहले आपां तोड़ मेल देवां ताकि आपणे हीधा बणावणा हीज वे। ये देखो, सब तोड़ मेल दिया हूँ। अब आपां गोल गोल बढ़िया बाटियों बणाई लेवां। तो देखो, एड़ा बाटिया आपां सब बणाई एन तैयार कर लेवां। सब बाटिया बणाई एन मैं तैयार कर लिया हूँ। ए आपां एक पाट रख देवां। एन ओ देखो, चगलोटो लियो हूँ मैं। चगलोटा पर आपणे तेल लगाई देवां बढ़िया, ताकि आपणे चिपे कोनी। थोड़ो बेलण ही लगाई लेवां। अब आपां एक बाटियो उठावां, एन इन बढ़िया आपां बटां। तो देखो, आपणे यूं होल बटणो है, बढ़िया पूड़ी वे नी पतली पट जेड़ो बटणो है आपणे। तो देखो, छोटी पूड़ी वे नी, वी तो मैं बट ली हूँ। अब इने आपां हाथ में ले लेवां। अब आपां काई करां, इरमें नी मसालो भरां। तो देखो, आपणे घणो भरणो नी है, आपणे इमें बीच में सिर्फ मावे थोड़ो घणो जितो ही भरणो है, ताकि आपणे एकदम बढ़िया बणन तैयार वे जावे। तो देखो, ई चम्मच वे नी, मैं 2 चम्मच हेंठा भर एन जितो लियो हूँ। अब आपणे काई करणो है, यूं है नी, दो आंगली यूं कर, एक मईने घाल, एन यूं बणावणा है एड़ा। तो देखो, फटाफट बणाई लेवणा है आपणे, हाँ, होरा बणिया करे। बस ये यूं बणाई, एन आपणे अब काई करणो है, इन बढ़िया नीचे चगलोटा पर रख, ये देखो, ये यूं मुंडा है नी, पकड़, एन यूं जोड़ लेवणा है, ताकि आपणे कठूं खाली जगह नी वे, यानी आपणे तेल बड़ण री बिल्कुल संभावना नी रहे, काढ़ा तळा जणा। तो मुंडा पूरा बीड़, ये देखो, हाँ, होरा बीड़ीजे, बीड़, एन आपणे ऊपरलो यूं निकाल देवणो है। एन ओ देखो, तीखो तीखो एकदम बढ़िया मोदक बण एन तैयार है, है नी फूटरो मोदक। बस इन तरीके आपां हगळा बणाई लेवां। देखो, मोदक हगळा बणाई एन मैं बढ़िया तैयार कर लिया हूँ। अब आपां देखो काई करां, तळां एने। तो देखो, गैस चालू कर एन मैं कड़ूली ले, इनमें तेल पहले ही घालोड़ राख्यो हूँ। थे घी में भी तळ सको, कोई घी खावे तो घी में या तेल में, की में भी तळ सको। तो आपणे तेल बढ़िया गरम वे जावे। आपणे देखो बढ़िया गरम चाहिए, तेल बढ़िया गरम हेगो है। अब आपां मोदक इमें घाल देवां। अब आपणे बिल्कुल गैस कम राखणी है। ने आपणे एक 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 मोदक है नी, इमें घाल देवां। हाँ, सावधानी हूँ। तो देखो, हौल ध्यान दे घालजो। तो देखो, ई माया ने जीता मैं मोदक घाल दिया हूँ। अब आपां कम आंच पर इन बढ़िया आपणे भूरो भूरो कलर है जी, एन मत अपना आप ही जणे ही निकाळां, जितनी नी निकाळां, आपां थोड़ो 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 तो छोटा चम्मच या चक्कू थोड़ो थोड़ो हिलावां ताकि एन पलट देवां, थोड़ा नीचू हिकते ही। तो देखो, अठीली साइड हिकगा है एक पाड़ू, जणा आपां है नी, ए नी आपां रेवे ने कंवळा कंवळा जण नी करणो, आपणे हिके नी थोड़ा थोड़ा जणा ही एन पलटणो है, नीतर ए फूट जाया करे। तो देखो, मैं चक्कू एक साइड में करूँ एने, ताकि आपणे बढ़िया भुनी जावे, तेल में तळन तैयार वे जावे। तो देखो, कलर चेंज एक पाड़ो हूँ लागो एनो। तो बस कम आंच पर आपणे गैस री आंच बिल्कुल कम राखणी है। एन पूरा भूरा बट वे नी, भूरा भूरा जद तक आपणे एने बढ़िया भून लेणा है। तो देखो, 5-6 मिनट कम आंच पर मैं एन बढ़िया तेल में भून्यो हूँ, जण एन देखो एकदम भूरो बट कलर है। अब आपणे एन निकाल देवणा है बढ़िया। तो देखो, चम्मच एक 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 निकाल देवां, कोई भी प्लेट में या कटोरी में, की में भी। तो आपणा मोदक बण बढ़िया तैयार है। तो देखो, इणी तरीकूं आपां एक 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 मोदक है नी, जका चम्मच बढ़िया निकाल लेवां। तो ये देखो, मोदक बढ़िया बण तैयार हैगा है। फटाफट बणावो, एक जणे बण जी, झटपट बण तैयार है जी, फटाफट बणावो। और गणेश जी फटाफट है नी वो भोग चढ़ाई दो, बाद में खाओ और घर वाला ने भी खिलाओ बढ़िया गर्मा गर्म। तो देखे थे मोदक बढ़िया बण एन तैयार हैगा है, अन अना बढ़िया बण्या है, इत्तो स्वाद आयो है। इवें है कि आपां बाजार हूँ लावां जब कई दिन रा पड़िया रियोड़ा है, आपणे गाँव में बाजार में नी मिलिया करे, तो क्यों नी आपां आटा रे बणाई खावां। तो बहुत बढ़िया और बहुत ही टेस्टी बण्या है। फटाफट बणाओ और गर्मा गर्म गणेश जी रे बढ़िया भोग चढ़ाओ। तो मोदक बणावण वास्ते देखो खास दो तीन बातां ध्यान राखणो है थाने। पहली बात आ है कि आपां आटो गूंथांला नी तो ने तो ज्यादा कंवळो गूंथणो है, ने ही हाचो काठो गूंथणो है। आपां रोटी बणावां नी, बस बेड़ो गूंथणो है आपां ने। दूसरी बात आ है कि आपां बटां नी वीने पूड़ी ने, जणे है नी आपण पूड़ी नहीं तो पतली, हाची पतली मत बटजो, नहीं हाची जाडी, आपां रोटी खावां नी बस बेड़ी बटणी है आपां ने, कि आपां पतली रोटी खावां नी बस बेड़ी, ज्यादा नी बटणी है। बीने जोड़ोला नी तो बहुत ही आसानी जोड़जो है। दूसरी बात है जोर मत दीजो बी पर, आसानी जोड़ एन बस मैं थाने बतायो बी तरीके हूँ ईज करनो है, होले अन धीरे धीरे ज काम करनो है। तीसरी बात आ है कि बढ़िया मोदक तळां नी तेल में, जण आपां ने है नी हाव कम आंच पर तलनो है। तेल है नी ठीक ठाक गरम होवणो, हाचो गरम उकलता तेल में नी करनो, इवें आपण उकलता तेल में करांला नी तो ऊपरू तो बे हिक जीला, नीचू काचा रह जीला। तो कम आंच ही राख, 4-5 मिनट लागे नी तो लागण देणो, पर बढ़िया हीकन तैयार वे जाया करे, मांयनू काचा नी वे, कम आंच पर बहुत जरूरी है। तो ये खास बातां ध्यान राखजो, जणे थाने बढ़िया मारे जेड़ा मोदक बण एन तैयार वेला एकदम। तो ये है नी, एड़ा मोदक बणाई एन घरे जरूर जरूर बणाईजो और कमेंट बॉक्स में कमेंट कर और मने जरूर बताईजो कि किकर काई बण्या है, कठे काई कमी री है, बा भी मैं थाने बताऊंला, तो जरूर लिखजो। बॉक्स में श्री गणेश जरूर लिखजो। तो ये वीडियो ने नी ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो, ताकि गांव में हर लुगाई, हर छोरी बढ़िया बढ़िया एड़ी मिठाई और गणेश जी बढ़िया भोग बणावणी सीख सके मोदक। और मिलां आपां एड़ी बढ़िया नई रेसिपी रे हाथे, जिते धन्यवाद।